नमस्कार भाइयों और बहनों, मैं गीत माखीजा आपके लिए लेके आई हूँ सिंधी व्याकरण का कोर्स। सॉरी, मैं बहुत दिनों बाद में वीडियो बना रही हूँ, किन्हीं कारणों के कारण मैं वीडियो नहीं बना पाई। तो जहाँ हमने ख़त्म किया था विलोम शब्द जिद पढ़ रहे थे, उसी को हम कंटिन्यू करते हैं। स्टार्ट करते हैं। फ़ायदो नुकसान, फरियादी जवाबदार, काबिलियत जवालियत, किफ़ायत अढंगाई, कमाई निकम्मो, कुंवारेतो घोटेतो, कोमल कठोर, खरो खोटो, खिल रोदन, गुरमुख मनमुख, गुल खार या कंडो, लाभ हानि, लागर्ज गर्जमंद, लजारो निर्लज्जो, माज़ी मुस्तक़बिल, मित्र शत्रु, मोहब्बत अदावत, मर्द नामर्द, मशहूर गुमनाम, मुमकिन नामुमकिन, मलिन निर्मल, महिला तो कुमहिलो, मेहमान मेजमान, मेलाप विछोड़ो, नाज नियाज, निष्कपट कपट, नेकनामी बदनामी, वादो वाधो सॉरी वाधो मतलब वाधारो थियणु, घाटो, विरह मिलन, वफ़ा दगा, वहियो विलहो, हथ फाड़ कंजूस, हल्को भारी या गोरो, यार गैर, डिघो बिंदरो, डोलाइतो बेडोल, ढायल भुखियो, राजा प्रजा, राहत रंज, रहम कहर या ज़ुल्म, रहम जो ज़हमत, रफ़ीक जो रक़ीब, रोगी निरोगी, रहबरी गुमराही, जवानी ज़बानी, कलमी लिखियल, ज़बानी जो कलमी या लिखियल, ज़िंदह मुर्दह, ज़ेर दस्त बाला दस्त, साभ्या चर्चो, साधु लुच्चो, साराह गिला, सांभर वेसर, सुपति कुपति, सुपाठ कुपाठ, सफलता विफलता, सज्जन दुर्जन, सजण दुश्मन, सदाचार दुराचार, सरकारी खानगी, सरमाएदार मज़दूर, सफ़ेद स्याह, सिकिलदो इकलदो, सगुण निर्गुण, सुगंध बदबू या दुर्गंध, संजोग विजोग, सन्मुख विमुख, सुवार प्यादो, सूक्ष्म स्थूल, सहकार असहकार, सहिज अहिज, सुहिणो कोजो, शीतल ततल, सेठ गुमास्तो, सेरांदी पेरांदी, शाहूकार कंगाल, शरीफ बदमाश, सफ़ा मर्ज, शक यकीन, सही गलत, सफाई गंदगी, सुलह फसाद, जालिम आदिल, आरजी कायम, आलिम जाहिल, आमिल मैमूल, अर्श फर्श, इज्जत जिल्लत। यहाँ हमारे विलोम शब्द जिद ख़त्म हुए। इतने ही थे ये विलोम शब्द। आगे हम दूसरा टॉपिक पढ़ेंगे और कोशिश करेंगे कि वीडियो कंटिन्यू बनाती रहूँ। प्लीज़ अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो आप प्लीज़ लाइक करें और सब्सक्राइब करें। Thank you.